आज आ गेलियो बसंत पंचमी के दिन बुध स्मृति चौक कुंजैला के पास अंश जेंट्स पार्लर यानी सैलून के उद्घाटन समारोह में हमारा साथ पंचायत समिति सदस्य राजेश कुमार, कुंज पंचायत के सरपंच पति सुरेंद्र पासवान भी साथ हलथुन। सब मिलके एलियो और फीता काट करके ई जेंट्स पार्लर के उद्घाटन कैलियो। फीता काटे के पहले पूजा पाठ संपन्न हो गल। सरपंच प्रतिनिधि अखी सुरेंद्र पासवान जी अब उद्घाटन के बाद सबसे पहले उनकर बाल दाढ़ी बनते, बाल बनते ने कौन बनेबो? बाल बनवे। कुछ बनेबो? बाल बनवे। हाँ, केस बनाना है ना? मोछ। हाँ, मोछ जीरी बढ़िया, लेकिन मोछ तो है ही ना को। अरे वो बूढ़ा बाबा देखो, सबसे बुजुर्ग दाढ़ी बढ़ा के इंतजार में अलखी की कहिया बनते ई सैलूनमा खुलते तब बनेबे। देख लो दाढ़ी इनकर कितना बड़ा बड़ा हो गए, देख लो। तो आज इनकर दाढ़ी बन जीते ई प्रहलाद के दुकान में। सब नंबर लगे देखो। हाँ, तो आज उद्घाटन के दिन है तो कम से कम अच्छा से होना चाहिए। सरपंच पति बोहनी उनी कैलखी, यानी बाल उल बनेला के बाद बोहनी उनी कर दिलथिन। ओकर बाद तो मानो कि एकदम हुजूम उमड़ गेलो बाल दाढ़ी बनावे ली नयका सैलून में, अंश जेंट्स पार्लर में। देख लो कितना भीड़ भाड़ लग गेले। सब लोग मने ई नयका सैलून में सोलखी की आज जतरा मने जिस दिन होले तो हमू जतरा करवा लिए। दुकानिया में बहुत ज्यादा भीड़ हो गलो। हमरा जाए खलो तो हम सेल्फिए लेके काम चला ले लियो। अब दढ़िया बनेबो बाद में आके।